के डेट में मोदी जी बड़ा फेमस हैं, लेकिन मोदी जी से लोग विरोध में ही कविता है। यहाँ के भारत के जनता क्या कह रहा है? सुना मोदी हो, सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तलाक। सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तलाक। अरे 9 साल बीतलो दुल्हनिया के बिकसिया पेटे में तोहार। सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तलाक। दुल्हनिया का मतलब समझ रहे हो? हाँ, जो शासन कर रहे हो ना, वो अब तुमको छोड़ने वाला है। अरे जर्मन और जापान में जाके बड़ी हकीम से मिलला है। जर्मन और जापान में जाके बड़ी हकीम से मिलला है। तैयो तू भारत दुल्हन के विकसित ना कर पैला है। 1 साल में अब का करबा, बचल एनर्जी ना तोहार। सुना मोदी हो, सुना मोदी हो, भारत दुल्हनिया दे तो अब तलाक। सुना मोदी हो, अरे लागा से तू अन्न खिलैला पानी पियला चोंगा से। लागा से तू अन्न खिलैला पानी पिलैला चोंगा से। 15 लाख तू कह के गेला भेंट करैला ठेंगा से। अरे वही ठेंगवा तोरा देखैबो कर 24 के इंतजार। सुना मोदी हो, तोर दुल्हनिया दे तो अब तलाक। सुना मोदी हो। शंकर भगवान के जानते हो जी? सावन में जल पत्थर चढ़ाया जाता है ना। एक अंधी माँ है जिसका एक बेटा है चोर। वो कभी जल पत्थर नहीं चढ़ाया, कभी शंकर के पूजा नहीं किया। माँ एक दिन कही कि बेटा सब कोई जल पत्थर चढ़ाता है, जा तू भी भांग धतूरा चढ़ा बाबो। तो माँ कैसे कह रही है? अरे सब दिन बेटा तू हूँ लूटपाट कैला न पुन कैला, शंकर पर जलावा चढ़ावा थोड़ा पुन करा। शंकर पर जलावा चढ़ावा थोड़ा पुन करा। तो चोर बेटा कहता है कि माँ जाएंगे तो लोग हंसेगा कि चोरवा ली है, सब दिन चोरी कर रही, आज अली है जल पत्थर चढ़ावे से। ऐसा करते हैं हम 12 बजे रात के जल चढ़ाने जाएंगे। तो 12 बजे रात के भांग धसूरा लिया और लाठी लिया और गया और शंकर के कहा कि ले मैया कह के हुए भांग धसूरा खियावे ला ले खो। शंकर जी खाएंगे जी? खाइए न रहे, बार बार कहे कि खाबे कर। 12 बजे से कहते कहते 3 बज गया, लेकिन शंकर जी खाए नहीं। जब 3 बजा कहे कि ऐसे ना मानेगा, ये चोर वाला बुद्धि लगावे पड़ेगा। मार लाठी से शंकर जी के कान कपार फोड़ दिया, खूब मारा। 3 बजे से 4 बजे तक ये मारते मारते अब शंकर जी देखे कि अरे अब तो बिहान होवे वाला है और लोग जल पत्थर चढ़ावे आवेगा ना जी। तो सब लोग आवेगा तो देखेगा कि अरे शंकर के तो ये आदमियाँ मार रहा है, तो हमरा कोई पूजे नहीं करेगा। शंकर जी लाचार होकर के साक्षात खड़ा हो गए। और शंकर जी खड़ा होकर के क्या कहते हैं? अरे लठिया से मार के फोड़ देला कपार। सुना बाबू रे, लठिया से मार के फोड़ देले कपार। सुन बाबू रे, जल्दी से बरवा तू मांग। सुन बाबू रे, जल्दी से बरवा तू मांग। वो कहता है अरे 12 बजे रतिया से मन भी थी तोरा की भोला हो खैले न भंगिया के गोला। की भोला हो खैले न भंगिया के गोला। अरे लठिया से मार के फोड़ देले कपार। सुन बाबू रे, जल्दी से बरवा तू मांग। कहे कि बार मांग आओ, हम लड़की ही है, ये बार मांग आओ। तो तोरा समझ में ना आबू हम लड़का ही आए, अगर तोरा देम ही लहाओ। कहे कि अगर तोरा देम ही लहाओ तो एगो हमरा मेहरारू दे दे, 2-4 गैलन दारू दे दे, झारखंड पिए जाए पड़ी थे, झारखंड जाए ला गाड़ी दे दे, मरलका हमर बाजी दे दे, 10 बीघा ए राजी दे दे, आंधर हमर माए जन्म से ओकर 2 गो आँखी दे दे, लाइटिंग हमरा ठीक से होबे ओकरा लागी फाँकी दे दे। शंकर कहित कि अरे तू एकदम पागल है, आओ मांगो न बढ़िया चीज। तो कहता है आओ अगर देबे के मन how मेहरारू के बच्चा दे दे, और फाटित बड़ी था अंडर बियार हमरा 2 गो कच्छा दे दे। कहित कि अरे एकदम तू यही मांगता है। कहित कि और कोई चीज मांगो। तो कहित कि आओ अगर देबे के मन how, आओ अगर देबे के मन how हाथी घोड़ा गधा दे दे। कहिस कि आओ अगर देबे के मन how हाथी घोड़ा गधा दे दे, और जब जब हम तोरा बोलैयाओ बरदे वेला बाधा दे दे। शंकर कहिस कि अरे बाप रे बाप, तू अंतिम में तो ऐसा पहाड़ मांग लिया कि हम कुछ न देंगे, हम एक बार वादा किए थे, हम एक बार देंगे। कहिस कि ना ना, हम इतना माना न देंगे, तू अंतिम में ऐसा मांग लिया कि रोज तंग करेगा, तो हम एक वरदान देंगे। तो कहिस कि एक गो देगा ना, तो हमरा आवे दे जरा मैया मेहरुआ से पूछ ले कौची मांगियो। तो कहिस कि भाग जमे, ता कहिस कि अरे भाई नहीं भागेंगे। कहिस कि ना भाग जमे, बांध दहियो। का किया कि शंकर के गमछी ले लेता, ओकरा से बांध दिया ओतिये थुम्भी में, और आया घरे। घरे आके माँ से कह रहा है, अरे भोला बौरहबा मैया साथा थौखाड़ मैया कौची मांगियो, भोला बौरहबा मैया साथा थौखाड़ मैया कौची मांगियो, देबेला बरवाहौ तैयार मैया कौची मांगियो। तो माँ कह रही है, अरे जानम से ही औ बेटा आँखा से अंधी हमर आँखा मांगा, जुग जुगा जिया लल हमार हमर आँखा मांगा, कहिनो न देखली बेटा तोहरो सूरत या हमर आँखा मांगा, जुग जुगा जिया लल हमार हमर आँखा मांगा। तो वहीं पर रहती है औरत। औरत कहती है आँख मांग में, औरत का कहती है, अरे हा बाना एको राजा आपन लाला नामा लालनमा मांगा, मांगा ना अंधारी के आँख तू लालनमा मांगा, मांगा ना अंधारी के आँख। अरे 2-4 साल में मारी जैतो मैया तोहार सब बेकार जैतो, मांगा ला बराबा तोहार सब बेकार जैतो, मांगा ना अंधारी के आँख। अब तो पगला गया, कहे कि आए बाप अब का करें, मेहारू के बात माने तो माए नाराज, माए के बात माने तो मेहारू नाराज। गया एकदम पगला के शंकर भी, कहा कि हाँ ही कि भाग गए हो। तो शंकर कहे कि अरे ही बोल, कहे कि 2 बार देना, एगो मैया के और एगो मेहरुआ के। शंकर कहे कि ना ना, हम एक बार देंगे। तो कहे कि तो ठीक है। इसी बीच क्या होता है ना कि इसकी माँ तपस्या कर रही थी, ध्यान धैले थी कि अब भगवान हमारे बेटा को जरा सा दिमाग दे दे, समझे। और तब ये सरस्वती सवार हो जाती है, किस पर? वो चोर लड़का पर। सरस्वती सवार हो गया दिमाग पर, कहे कि अच्छा तो एक बार तू दे, क्या मांगता है देखो। एक बार में लपेट लेता है शंकर के। शंकर से कहता है, अरे सोना के कटोरबा में आपन आँखिया से आपना पोतावा के खाते देखई मैया दहु बरदनमा भोला। क्या क्या मांगा जी? एक बार और सुनो, कह रहा है, अरे सोना के कटोरवा में आपन आँखिया से आपना पोतावा के खाते देखई मैया दहु बरदनवा भोला। शंकर कहे कि बाप रे बाप, तू तो सब कुछ मांग लिया जी, बचा ही कौची। तो कहे कि का समझ लेनी है, बोध गया बिनेसर चाचा, हम यो मनियारा वाला भगल हुआ।